presents by P Series। बोली बोली छठी मैया की बोले चुचुहिया भइल भोर हरिया, बोले चुचुहिया भइल भोर हरिया, तिवाइल करे हाथ जोड़। ए सूरज देवा जल्दी से उगी, ए आदित्य मल जल्दी से उगी, हो गइले अरघ के बेहेर। ए सूरज देवा जल्दी से उगी, हो गइले अरघ के बेहेर। बोले चुचुहिया भइल भोर हरिया, बोले चुचुहिया भइल भोर हरिया, तिवाइल करे हाथ जोड़। ए सूरज देवा जल्दी से उगी, ए आदित्य मल जल्दी से उगी, हो गइले अरघ के बेहेर। ए सूरज देवा जल्दी से उगी, हो गइले अरघ के बेहेर। रघुता बाबा रो जाऊगे नी सुबेरा जी, और के बेरा काहे करिले देरा जी। ए बाबा करिले देरा जी, रघुता बाबा रो जाऊगे नी सुबेरा जी, और के बेरा काहे करिले देरा जी। करी ना देहरी उगी दे सुबेरी, करी ना देहरी उगी दे सुबेरी, तिवाइलो करे हाथ जोड़। ए सूरज देवा जल्दी से उगी, ए आदित्य मल जल्दी से उगी, हो गइले अरघ के बेहेर। ए सूरज देवा जल्दी से उगी, हो गइले अरघ के बेहेर। राइटर राकेश राउल लिखले भजनिया, अंकुश प्रेमी जी कैले विनतिया। ए बाबा कैले विनतिया, राइटर राकेश राउल लिखले भजनिया, अंकुश प्रेमी जी कैले विनतिया। राजेश संगे मनीष भी करे, प्रदीप संगे परदेसियो भी करे, पनिया में खड़े गुहार। ए सूरज देवा जल्दी से उगी, ए आदित्य मल जल्दी से उगी, हो गइले अरघ के बेहेर। ए सूरज देवा जल्दी से उगी, हो गइले अरघ के बेहेर। बोले चुचुहिया भइल भोर हरिया, बोले चुचुहिया भइल भोर हरिया, तिवाइल करे हाथ जोड़। ए सूरज देवा जल्दी से उगी, ए आदित्य मल जल्दी से उगी, हो गइले अरघ के बेहेर। ए सूरज देवा जल्दी से उगी, हो गइले अरघ के बेहेर। P Series Recording Studio, Sahibganj।